ए, इधर आओ, एक सीरियस मैटर है। क्या है? आओ। लड़ाई लड़के बा? नहीं जानती हो, एगो समाज का तो के बात बताओ तनी। का जी? अजीब कितनो भाई भौजाई बहन के जान दे दे, मान दे दे, मान सम्मान दे दे, लेकिन दुनिया में ये जो प्रचलन बा, लोग कहेला कि भाई भौजाई माई बाप हो नहीं सकत। ये कब परसेंट सत्य बा? 90% सही बा सही कि बा। गलत बा? सही बा। कैसे? माई बाबू ले अधिका भाई भौजाई को कभी दे, तब वो आदमी के अंदर जमन बैठ गइल बाटे कि भाई भौजाई माई बाबू नहीं हो सकत, नहीं तो बोले निक बा। हम ही कहत नहीं कि दुनिया का हर भाई के या भौजाई के कि ओकरा ले निक बा कि बाटी तुम तो लोग के बहन के जन्मे मन में मत कर जा। इससे कि का फायदा, खेवो दे के बही जा। गलती कहते तो बोलो, सही। ये चीज बा। उहे हाल होला माई बाप